पूजन विधि के बरस ये पास्का काल के तीसरा एतवार, अप्रैल महीना के 23 तारीख 2023। सुसमाचार पाठ संत लूकास के लिखल अध्याय 24 वचन संख्या 13 से 35 तक। वह दिन दुई जन चेला मन ये सब घटना मन के बारे गोइठ बात करते एम्माउस नाव के गोटे गांव जात रहा। वो मन अपन मध्य बीताल गुजराल घटना मन के बारे गोइठ बात करते रहा। जे कान वो मन गोठियात और कांट छांट करत रहा, से बेरा ये खुद आलाई और उमन संगे डहर हिटेक लगलाई, मगर वो मन अपन आंख से उके चिन्हेक नहीं परलाई। यीशु मन के कहलाई, तोहरे डहर हिटते हिटते का के बारे गोइठ बात करा था? वो मन अटेक गेलाई, वो मनक चेहरा मन मारू रहे। तलेक उमन में से एक जन जकर नाम क्लेयोपस रहे, उके जवाब देलाग, जेरूसलम में रहैया मन में से रौरे हैं एकला एक जन ईसन आदमी है कि जे नी जानिल की ई दिन मन में वहां का घटना हुई है। यीशु मन के कहलाए, का हुई है? वो मन जवाब दिलाइन, बात है के नाजरतिया यीशु के बारे वो ईश्वर और सब आदमी मन के देखे में काम उदाम और गोइठ बात में बलवान नबी रहाए, और हमार महापुरोहित और रई चलैया मनु के मरण सजाई देवा लाई और क्रूस उपरे चढ़ा लाई। हमरे तो आसरा करत रही कि वह इज़राइल के बचैया रहाई। तले यीशु वो मान के कहलाई, बेलुरिया मन नाबी मन जे कोनो कई हाई उकर ऊपर विश्वास करे में तोहरे कितना गद्दुस आहा, का ये दरकार नहीं रहे कि क्रिस्त ये सब के सही लेवोक और ये नियर अपन बड़ाई में ढुकोक। थालेक मूसा नबी से लेके दूसरा सब नबी मन के बयान करके अपन बारे धर्म पुस्तक में जे कोनो लिखला है से सब उमन के बुझा लाइन। इतने में उमन वो गांव पासे पहुंचलाई जहां उमन जात रहाए। ईसन बुझत रहे कि ये सो आगे जाए खोजात रहाए, मगर चेला मान ई कही के जिगिट कर लाए, हमर संगे रही जाऊ, कारण कि सांझ होया बात है और अब तो बेरा बीत चुई खे। तो उमन संगे रहेक लगिन भीतरे गेलाए। यीशु अपन संगे खाएक बैठ यीशु उमन संगे खाएक बैठ के रोटी ले लाए, आशीष दे लाए और उके खाइड के उमन के दे लाए। इकर में उमनक आँख उघेर गेलक और उमन उके चिन्हलाए, मगर यीशु उमनक नजर से ओलोत हो गेलाए। ताले चेला मान एक दूसरा के ये कहलाए, हमार दिल भीतरे भीतरे कितना धधकत रहे, जे खन वो हमार साथे डाहर में गोठियात रहाई और हमार लगिन धर्म पुस्तक के बयान करत रहाई। वो मान ओहे घड़ी उठ के जेरूसलम घुर लाए। प्रभु का सुसमाचार। ये ख्रीस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मॉय फादर फ्रेडरिक संत मायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि जब हमार आसरा पूरा नहीं होयल और हमार सपना टूट जायल और हमरे उदास हताश में रहिल, से बेरा हैं जी उठाल यीशु ये मांस के जात्री मन संगे जेले के डहर हिटलाए, वह लेके हमर संगे आई जो हमार जीवन यात्रा हिटेन। मगर उनके विश्वास के नजर से चिन्हक चाहिए, विशेष करके उकर वचन और परम प्रसाद संस्कार में। छोटकर रूप में कहबो हले सुसमाचार पाठ के मुख्य विषय है के जी उठाल यीशु हमार जीवन डहर के संगी है खाएं। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ हमरे मन के एम्माउस नामक गांव जवैया यीशु के दुई जन उदासी चेला मन के कहानी बतायल। एक जन के नाम रहे क्लेयोपस और दूसरा के नाम देवलनक है। दुयो जन जेरूसलम में घटल। यीशु के भयानक क्रूस मरण से मूर्खे घबराई के हताश उदास के मारे जेरूसलम से 4 कोस दूर में रहाल अपन गांव एम्माउस घुरत रहाएं। अब यीशु के भुलाई के अपन गांव में बैस के उमन अपन पुरना काम धंधा बटे घुरे खोजात रहाएं। ये लगिन कि यीशु उपरे और उकर द्वारा रोम सरकार से इजरायली मन के मुक्ति पावे वो मन के जितना आसरा रहे, जितना सपना रहे, वो गो पूरा पूरी टूट जाए रहे। ये पाठ बतायल कि एम्माउस जवैया यात्री मन के दुई, ये पाठ बतायल कि एम्माउस जवैया केर दुई जन यात्री केर चेहरा मन मरू रहे। एम्माउस जवैया दुई जन यात्री मन केर चेहरा मन मरू रहे। अध्याय 24 वचन संख्या 17। उमन घबरल और उदासल मन से डहर हिटते हिटते अपन मचे बीतल गुजराल दुखद और दर्द भरल घटना मन के बारे गोइठ बात करत रहाएं। वचन संख्या 14 के अनुसार सेकन यीशु खुद आलाई और उमन संगे डहार हिटेक लगलाएं, मगर विश्वास के अभाव से उमन अपन आंख से उके चिन्हेक नहीं पर लाए। वचन संख्या 15 और 16 के अनुसार यीशु जब उमन के पूछलाई तोहरे डहर हिटते हिटते काकेर बारे गोइठ बात कर रहा था। वचन संख्या 17 में लिखा है। तब क्लेयोपस जवाब दिला, जेरूसलम में रहैया मन में से रौरे हैं एकला एक जन ईसा नहीं जेनी जानिल की ये दिन मन में वहां कितना भयानक घटना हुई है। वचन संख्या 18 के अनुसार जब यीशु मन के कहलाएं का हुई है, तब उमन बतालें कि घटना है के नाजरेत के यीशु के बारे जेकर ऊपरे उमन आश्रय कर रहे कि वो है इज़राइल के बचैया रहा। वचन संख्या 21 बताए उके अपन है धर्म के अगुआ मन क्रूस ऊपरे भयानक कठोरता से मार मोरवालें। तब एम्माउस जवैया दुयो चेला मन के यीशु गिरिया के कहलाएं, हे बेलुरिया आदमी मन, ईश्वर के योजना ऊपरे विश्वास करे में तोहरे कितना गद्दुस आहा। वचन संख्या 25 के अनुसार ताले यीशु ऊ मन के मूसा नबी से लेके दूसरा शुभ नबी मन के बयान करके अपन बारे धर्म पुस्तक यानी पुराना नियम में जे कोनो लिखल है से सो बुझाई के कहलाएं कि क्रीस के अपन बड़ाई में ढुके लगिन ये सोप के सही लेवे दरकार है रहे। वचन संख्या 26 और 27 के अनुसार माने ईश्वर के योजना पूरा करे लगिन दूसरा रास्ता है नहीं रहे। आज प्रभु हमरे के हों गिरियाई के कहें कि जे लेके क्रीस्त यानी मसीह के अपन बड़ाई में ढुके लगिन दुख सहायक दरकार रहे, वह लेके हमार जीवन के दुख विपरीत चाहे कोनो दुखद घटना मन अशांति बेचैन हताश उदास घबराहट इत्यादि हमरे मन के ईश्वर के पास से और उकर डहर में लाने हमार विश्वास के चौखाए चाहे मजबूत करे लगिन दरकार है आए, दरकार है आए। जब जब हमार सपना टूट जाए, हमार आसरा ऊपर ठंडा पानी रोक देवल जाए, तब तब ये वचन हमरे के दिलासा देवल, हमरे अपन बीतल जीवन के सब दुखद अशांति हताश और बेचैन के घटना मन के अगर विश्वास के नजर से देखा, विश्वास के नजर से देखा बीतल गुजरल घटना मन के, तब कहे परब की हमका बीमार, परिवार में हमका आदमी के अचानक मरण, चाहे भयानक दुर्घटना, खराब व्यवहार, भारी विषय में छुआ मन के हुकुम नहीं माने के बेचैन इत्यादि ईश्वर के योजना अनुसार दरकार है रहे। और एक नमूना देवा, बीतल बरस मन के कोरोना लेके महामारी और पूरा देश में कराल लॉकडाउन द्वारा प्रभु हमरे के बताए खोजत रहा होई, परिवार के आदमी मन संगे बगरा समय बिताए ओमान संगे बगरा रिश्ता जोड़ेक, जीवन के अस्थायी अवस्था के बुझे, ये शिक्षा पावेक कोरोना महामारी दरकार है राहे हुई। कारण कि मानवामान सोबे बेरा मोर समय नखे कही के पारिवारिक रिश्ता से एकदम दूर दूर चल जात रहाएं और दुनियादारी डहर में डूबल रहाएं। उमन के वापस लाने के लगिन ईश्वर के विचार में ये संकट दरकार रहे होई के जाने। वह नियर हमर जीवन के सब दुख संकट ईश्वर जे सिखाए खोजन उके सीखे के लगिन दरकार है आए। इके बुझेक में हमरे कितना धीरा है, कारण कि हमार विश्वास कितना कमजोर है। सेकर से आइज जी उठल प्रभु हमर जीवन डहर में संगी होई के हमरे के गिरिया के कहन तोरे धर्म पुस्तक के बात मन के बुझे में कितना गद्दूसा। यह माउस के कहानी असल में अमर जीवन के कहानी है के जेले के दुई जन यात्री अपन पुरना गांव यह माउस और पुरना काम धंधा बटे घुरे को जात रहा है। से लेके हमरे के हों अपन अपन ये माउस बटे फिर से घुरे के परीक्षा होते रहे, माने फिर से पुरना पुरना पाप दोष मान के दोहराए, स्वार्थी जिंदगी के अपनाए, सेवा भाव के भुलाए, एक बेर छोड़ाल खराब आदत बटे फिर से घुरे, हताश निराशा में डूबल रहे, धर्म विश्वास में ढीला ढाला चाले इत्यादि इत्यादि। जेले के जी उठा येसु यह माउस गांव जवैया यात्री मन संगे डहर चलवा होई के संगे संगे डहर हिटलाए। वह लेके आइज हमार जीवन डहर में हमार संगी होई के हमार संगे हिटलेन। एम्माउस जवैया चेला मन लेके हमार जीवन यात्रा में अनेक दुखद घटना मन से हमार जीव घबराए जाए, जैसन के परिवार के आदमी मन के बारे हमार सपना और हमार आसरा टूट जाए, हमार मतलब अनुसार एक खोटू पूरा नहीं होए, हमार शादी जीवन के सपना चाहे छुआ पुता मन के भविष्य के बारे जे सपना रहे वो टूट जाए, हमार शादी जीवन के सपना और छुआ पुता के भविष्य के विशेष करके जे छुआ मन के पढ़ा लिखा बनाए लगिन ढेर खर्चा कर रही वो मन लगिन हमार सपना टूट जाए, जे मन के ऊपरे हमरे पूरा आसरा भरोसा करिल वहे मन हमरे के धोखा देवे, डहर हिटते हिटते चाहे काम करते करते अचानक एक्सीडेंट घटे, कौन कौन खराब आदत में जैसन कि निशाबाजी व्यभिचार बेईमानी धंधा में फंसे और ओकर से निकले नहीं पारे, कोनो मुश्किल के समस्या में फंसे और ओकर समाधान नहीं होए, परिवार में कोई एक जन जीवन के डहर बेड़ाए, परिवार चलाए लगे खर्चा नहीं पूरे, परिवार में अनमेल और अशांति होए, जे मन ऊपर आसरा और निर्भर करिल से मन के अचानक मरण होए इत्यादि। इकर चलते हमरे हों यह माउस के यात्री मन लेके उदास हताश होई के चेहरा गिराई के मन मारू होई के जीवन के डहर हिटिल। फिर जे कन कोरोना लेके महामारी हमार ऊपरे अचानक झपेट पड़ेल, जे कन हमार प्यारा आदमी मन है हमरे के धोखा देवेन, से कन हमरे के यीशु के बुलाई के यह माउस बटे यानी अपन पुरना धंधा बटे घुरेक मान करेल। इसन परिस्थिति बेरा का हमरे जीवित प्रभु के जेनियर एम्माउस के चेला मन हंकालाए सेनियर हंकाई के काइल के हे प्रभु हमार संगे रही जाओ, कारण कि सांझ हो आवा थे और अब तो बेरा बीत चुई के। वचन संख्या 29। तब जी उठा प्रभु हमार संगी बन के हमार संगे डहर हिटेक लगेन, मगर ओके चिनेक लगेन पोख्ता और गहरा विश्वास दरकार है का हमरे के जीवन के दुखद और भयानक घबराहट के परिस्थिति में हो जी उठाल यीशु हमार संगे आइल लेखे लागेल की दुख विपट और उकर चलते उपजाल घबराहट अकबकी उत्कंठा और बेचैन है के हमार जीवन के सांझ बेला चाहे अंधरिया रात जीवन के ईसन बेर डूबा समय में का हमरे मान यह माउस के यात्री मान लेके यीशु के हमार संगे रहे लगे नेवता देविल की ईसन परिस्थिति में हमरे के बेर बेर कहे चाहिए हे प्रभु हमार संगे रह जाओ और हमरे के कभी ना छोड़ू। हरेक परिवार एतवार दिन जी उठा यीशु अपन जीवन देवैया बचन और परम प्रसाद से हमार टूटल और उदासल मन और आत्मा के नवा जीवन देवेन। जेले के क्लेयोपस और एक जन संग जी उठल यीशु के। धर्म पुस्तक के बचन बुझाए बेरा और रोटी तोड़े बेरा यानी परम प्रसाद जोके बेरा चिन्ह वो है। लेके आइज हमरे हो दुयो रूप में उके चिन्हे परेल, बचन और परम प्रसाद के रूप में। जब जब हमरे एतवार दिन के गिरजा करिल तब तब यीशु हमर लगिन धर्म पुस्तक के खजाना के कोइल देवेन। जेन यार जे कन जी उठल यीशु डहार में अपन विषय में मूसा से लेके सब नबी मान के लिखल विषय के बयान कर लाए और धर्म पुस्तक के लेखा मन के अर्थ बुझाई दिलाए। वह यार आइज हो ईश्वर के वचन उपरे मानन करल से हमार दिल में हो विश्वास और प्रेम धदई उठेल। ईश्वर के वचन के माध्यम से हमार जू हो ये मांस के जात्री मान लेके ओकर महान बंदोबस्त चाहे योजना के जाइन के प्रेम के ऐग से धदई उठे पारेल। का एतवार गिरजा और पवित्र मिस्सा हमरे मन के अपन जीवन के अंधार के बीच में हो इंजोत के देखे के लगिन मदद करेल की। का हमरे ईश्वर के वचन के इंजोत से जीवन के हर तिता अनुभव के अर्थ खोजे मेहनत करेल की। का हमार ऊपरे उकर वचन के गहरा प्रभाव पड़ेल की। उके सुन के हमार दिल ईश्वर और पड़ोसी प्रेम लागिन धधे उठेल की। वचन सुन के रावरी के दिल प्रभु के प्रेम और परिवार और पड़ोसी मान के प्रेम के आग से धधे उठेल की। विचार करू विनती, हे प्रभु हमार जीवन के दुख विपाइत अशांति बेचैन उदास हताश बेरा हमार संगे रहू और हमरे के कहियो ना छोड़ू। जेखन हमार सपना टूट जाए, हमार आसरा पूरा नहीं होएल, हमार चेहरा मन मारू होएल और हमरे के पूर्ण जीवन बटे घूरे मन करेल, सेखन हमार संगे रहू, हमार विश्वास के बढ़ाई देऊ जकर से हमरे हरेक दुखत और बेचैन के घटना में रौरे के हमार संगी डहर चलवाले के अनुभव करे परब और रौरे के योजना के ग्रहण करे परब। आमीन।